बीजापुर म नक्सली मन करीब 50 ग्रामीण ला अपहरण के बाद छोड़िन, पूर्व सरपंच ला घलो घायल करके छोड़िन। बीजापुर जिला के फरसेगढ़ थाना क्षेत्र के अंतर्गत कोटरूर क्षेत्र से पूर्व सरपंच महेश गोटा ला नक्सली मन हमला करे के बाद छोड़ दिन हवे। ये मामला में पुलिस डहार ले बताय गे हे कि ये सरपंच के परसों अपहरण करे गे रिहिस हे। ओला सोमनपल्ली के पास अगवा करके नक्सली मन जंगल में बहुत भीतर ले गे रिहिन। उहां ओखर से पूछताछ करे के बाद कुछ मारपीट भी करिन, जेमा पूर्व सरपंच ह घायल हो गे रिहिस हे। फेर ओखर बाद ओखर 3 साल अउ 5 साल के बेटी मन नक्सली मन ले मार्मिक ढंग से अपील करे रिहिन कि उनखर बाबू ला छोड़ दे जाए। अइसे समझा जाथे कि नक्सली मन पूर्व सरपंच के बेटी मन के अपील ला ध्यान में रखत ओखर पिताजी ला छोड़े के फैसला करिन अउ काली ओला गांव के बाहिर में लाके छोड़ दिन। एखर बाद घायल अवस्था में महेश गोटा ला बीजापुर के अस्पताल में भर्ती कराए गिस हे, जहां ओखर पर्याप्त इलाज कराए जात हे। एखर बाद भी पुलिस ह महेश गोटा ला अभी सुरक्षा में रखे हे, काबर कि अइसन घटना कभी भी फेर हो सकत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।